ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, कुड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अम्बे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, कुड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। भाखां गीतड़ू ढोल नगाड़े, नेईं ओह् लब्भने सुर्ग नजारे। तंद कन्नै तंद जोड़ी बनदा ऐ हिरखा, ग्रां दे लोकें कन्नै जींदा भाई साढ़ा विरसा। सचमुच ग्रां दे लोकें साढ़ा डुग्गर विरसा जेह्ड़ा ओह् सांभी रक्खे दा ऐ। ते अज्ज दी कड़ी च दोस्तो तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। सभनें थमां पैह्लें मेरा प्रवीण शर्मा दा प्यार भरा नमस्कार। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच केह्ड़े ग्रां दी संस्कृति, केह्ड़े ग्रां दा इतिहास अस थुआढ़े कन्नै सांझा करन लगे आं। आओ दिक्खने आं ओह् केह्ड़ा ग्रां ऐ। ग्रां पल्ली मोड़, जिला जम्मू दी बिश्नाह तसील दे अंतर्गत औने आह्ली चक जराला पंचायत दा इक मोड़ा ऐ। एह् ग्रां बड़ी ब्राह्मणा बिश्नाह रोड उप्पर बसदा ऐ। इस ग्रां च लगभग 60 दे करीब कुंबे न, जि'दे च लगभग 300 दे करीब बसनीक बसदे न। बक्ख-बक्ख ग्राएं च लोकें उट्ठियै इस मोड़े गी बसाया हा। इस ग्रां च हर जाति धर्म दे लोक आपूं बिच्चें हिरख स्नेह कन्नै रौंह्दे न। जे गल्ल करचै साक्षरता दी, ते साक्षरता दा स्तर इस ग्रां च लगभग 80% दे करीब ऐ, जि'दे करी सरकारी मलाजमत 10% दे करीब ऐ ते बाकी दे खेती-बाड़ी, मजदूरी ते निक्का-मुट्टा कम्म करी अपनी जीविका चलांदे न। ग्रां च बने दे शिवाले उप्पर लोकें दी बड़ी सारी आस्था ऐ। अपनी संस्कृति, सभ्यता ते भाशा गी इत्थूं दे लोकें बखूबी सांभी रक्खे दा ऐ। अज्ज बी कुसै खुशी दे मौके उप्पर पारंपरिक गीतें गी गाइयै ते नच्चियै खुशी दा इजहार करदे न। ते आओ फ्ही दिक्खने आं ग्रां पल्ली मोड़ दी सभ्यता, संस्कृति ते भाशा उप्पर आधारित साढ़ा एह् प्रोग्राम। दोस्तो, ग्रां पल्ली मोड़ दे बिच अस आई पुज्जे आं और दिक्खा करने आं पिच्छे इक सोह्ना जेहा रुक्ख बूह्टा, रुक्ख बूह्टे दे कंढे पर गै इक शिवालय ऐ। उस शिवालय च मत्था टेकियै ओह्दा आशीर्वाद थुआढ़े कन्नै सांझा करी फिर ग्रां दा इतिहास, संस्कृति ते सभ्यता बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। सुधीर जी, पल्ली मोड़, इत्थै ते भांति-भांति दे लोक दूरा-दूरा आइयै बस्से दे न। पैह्ले जेह्ड़े इत्थूं मुख्यतः रौह्ने आह्ले लोक, इत्थै खाल्ली मोड़ हा, ग्रां पल्ली जेह्ड़ा अग्गें पौंदा हा। हां जी। पर हून एह् लग्गा दा, एह् बक्खरा गै इक मोड़ा बनी दा, बक्खरा गै ग्रां बनी दा। केह् आखना चांह्दे इस जेह्ड़ा म्हल्ले दे बारे च? दिक्खो सर, इत्थै जेह्ड़ा साढ़े लोक अलग-अलग दे आए दे न, कोई उधमपुर दा आए दा, कोई बसोहली दा आए दा, कोई आर एस पुरा दा आए दे, लेकिन इं'दा आपस च बड़ा भाईचारा इत्थै। ते लोकां ने जिन्नी बी होई सकदे न, कोई रोड बनाए करदे आपे ही, ना इत्थै कोई किसे ने कोई बीडीओ ब्लाक दा कोई सानूं कोई आया, कोई बंदा इत्थै आइयै कि नेईं जी, थुआढ़ियां गलियां बनाइए, जां इक छोटी दी ही छप्पड़ी ही इत्थै, बिल्कुल बंद होई दी ही। ते अस अपने लोकां ने, म्हल्ले ने पैसे पूसे कट्ठे करियै ते जेसीबी लाइयै माड़ा मोटा बनाया हा कि चलो हैंड पंप लग्गे दे न इत्थै, ते हैंड पंप दा पानी निं सुक्कै, ते ओह्दी बजह कन्नै थोह्ड़ा, ते असी थुआढ़े माध्यम च इ'यो आखने आं कि थोह्ड़ा गौरमैंट तक साढ़ी अवाज पुज्जै ते इक छोटे दे साढ़े म्हल्ले दी बी थोह्ड़ी दी डवैलपमैंट होऐ। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? सर, पवन कुमार नांऽ ऐ मेरा। पवन कुमार जी, ग्राईं जीवन दे उप्पर गल्ल कीती जा, बड़े मेहनतकश लोक होंदे न और मेहनत करी करियै चमुखै हरियाली, जी। आबो-हवा अच्छी, जी, जी। शैह्‌रें दे बिच घुटन भरोची जिंदगी, जी, जी। पॉल्यूशन ऐ, प्रदूषण ऐ। जी। किन्ना फर्क समझदे ओ ओह् पराना ग्रां ते अज्ज दे ग्रां दे बिच? सर, अज्ज दे ग्रां बड़े मॉडिफाई होई गेदे न। पैह्लें जेह्ड़ियां गलियां, जेह्ड़ियां गंदियां नालियां होंदियां हियां, अज्ज दी डेट च सरकार बड़ा अच्छा कम्म करा दी ऐ। लोकें गी बी बड़ी अच्छी अवेयरनेस ऐ। जेह्ड़ा स्वच्छ भारत अभियान जेह्ड़ा ऐ, जिसदे तैह्‌त छोटे-छोटे बच्चे बी इस च पूरा योगदान देआ दे न। अज्ज दे ग्रां जेह्ड़े साढ़े बड़े हाईटैक ग्रां होई गेदे न, क्योंकि मीडिया ने बड़ा अच्छा जेह्ड़ा सिस्टम जेह्ड़ा लोकें गी सनाना ते समझाना शुरू करी दित्ते दा। लोक अज्ज दी डेट च बड़े अच्छे तरीके कन्नै र'वा दे न। और जेह्ड़े साढ़े ग्राएं दे जीवन न, एह् बड़े गै अच्छे न, क्योंकि आबो-हवा बड़ी ताजी मिलदी ऐ, बड़ी खूबसूरती बी। तुस सवेरै-सवेरै उट्ठियै अगर दिखगे, सैर करगे बाह्‌र, ते बड़े अच्छे-अच्छे जेह्ड़े, आबो-हवा बड़ी अच्छी ऐ। एह् सब तों बड्डी गल्ल ऐ सर, अज्ज दी डेट च एह् बड़ी जरूरी ऐ। सर, होई सकदा साढ़े च गै कोई कमी होऐ, अस उत्थूं तगर पुज्जी निं सके होचै, जां थुआढ़े माध्यम कन्नै बी, तुस बी अज्ज साढ़े पैह्ले बारी साढ़े इत्थै पुज्जे ओ, ते मिगी इ'यां लगदा ऐ कि साढ़ी गै कोई नैगेटिव अप्रोच होई सकदी ऐ। अदरवाइज जेह्ड़ा अस अपने लेवल पर आं, ते तुसें इत्थै दिक्खेआ होना सारा जेह्ड़ा सिस्टम ऐ, अस अपने लेवल पर अच्छा करने दी कोशश करा ने आं। शायद साढ़े च कोई कमी होई सकदी ऐ। दोस्तो, ग्रां दी संस्कृति इन्ने चिरै तगर पूरी निं होंदी जिन्ने चिरै तगर ग्रां दी नाराएं द्वारा घोड़ियां, सुहाग जां गीतड़ू निं सुनेआ जाए। निक्की-निक्की ढोलकी दी आवाज बज्जा दी ऐ। आओ फिर ओह् नारें कोला गीत, सुहाग ते घोड़ियां सुनियै उं'दे विचार बी थुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास करने आं। तू मल्ला तू, लोक भन्नन ठीकरियां, बदाम भन्ने तू। दोस्तो, साढ़ी डुग्गर भाशा दा बड़ा गै इतिहासिक और पराना गीत ऐ, और इस गीतै गी जिसलै सुनो, फकर होंदा अपने आप गी डोगरा खुआने दा। इस ग्रां दियां नारां बैठी दियां न, जेह्ड़ा एह् गीत गा करदियां हां, गुनगुना करदियां हां, अपनी संस्कृति गी सांभियै रक्खे दा, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दियां गल्लां बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ जी संध्या। संध्या जी, खास करियै अपनी संस्कृति, आखदे भई जेह्ड़ा अपनी भाशा ते संस्कृति भुल्लै, ओह् युग गै खत्म होई जंदा, ओह् विरसा खत्म होई जंदा। किन्ना योगदान होंदा अपनी संस्कृति, अपनी सभ्यता गी सांभी रक्खने वास्तै? भाशा कुसै बी संस्कृति दी कैरियर आखी सकदे ओ तुस। भाशा मरी ते इक संस्कृति पूरी मरी जंदी। ते मी गर्व ऐ जित्थै में रौह्न्नी आं ते मेरी भैनां सारियां, इ'नें एह् विरसा सांभे दा ते इं'दे पिच्छे गै बड़ा किश बदलेआ इद्धर। जी। अस सारे दिनें ध्यारें पर कट्ठे होन्ने आं। सारें कोला बड्डी चीज ऐ इक दूए कन्नै जुड़ने दी ते कन्नै साढ़ी विरासत गी अग्गें लेई जाने दी। साढ़े डोगरे आपूं अपने घरा दे बिच डोगरी दा कत्ल करा दे। औने आह्ली पीढ़ी गी अस डोगरी बोलने कोला रोका करने आं। अगर कोई बच्चा डोगरी बोलदा, मां पैह्ला तमाचा मारदी मूंहां पर। ओह् तमाचा कुसी बज्जा दा? सानूं डोगरें गी जां उस भाशा गी? जे तुस मी व्यक्तिगत तौर उप्पर पुच्छा दे ओ, ते में एह् आखां कि मिगी लगदा ऐ भाशा मिट्टी दा कर्ज होंदा। मेरी मातृभाशा हिंदी ऐ। मेरे माता पिता यूपी दे हे, में डोगरी ब्याह् दे बाद सिक्खी। जी। ते मिगी लगदा ऐ भाशा मिट्टी दा कर्ज होंदा, जित्थै तुस र'वा दे ओ, ओह् भाशा जे तुसें नेईं आंदी, तुसें उत्थै रौह्ने दा कोई हक्क निं ऐ। जे में इत्थै रौह्न्नी आं ना, जी। ते मिगी इद्धर दी भाशा आनी चाहिदी, मिगी इत्थै दे रीत रवाज आने चाहिदे, मिगी इत्थै दा रौह्न बौह्न आना चाहिदा। जे में नेईं आंदा, एह्दा मतलब में इस जगह गी स्वीकार निं कीता। इक जि'यां तुस आखा करदे, ब्याह् दे बाद च तुस इत्थै आए ओ, हां। पैह्ले थुआढ़ी संस्कृति कुछ होर ही। किश होर। अज्ज डोगरें दी संस्कृति दे बिच मता किश जेह्ड़ा तुसें इत्थै आनियै सिक्खेआ, हां। और सांभी बी रक्खे दा, बड़ी सोह्नी डोगरी तुस बोला। सिक्खेआ, सारा किश सिक्खेआ, रीत रवाज सिक्खे। ते मतलब केईं ते मतलब ऐसी किश ऐसी हासे आह्लियां चेते न। ब्याह् होएआ नमां नमां, माता ने आखेआ, "जोड़ देने कुड़िये, जोड़ देने।" में आखेआ, "पता निं केह् जोड़ना?" एह् कम्म काज लग्गी दी रेही, ओह् जोड़ देने, नमियां नमियां फसल निकलदी नी, जी। ते इ'यां पूजदे न देवतें पूजदे, देवतें नांऽ पर जोड़ा पूजदे न। जी। बल्लें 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 आई गेआ सारा किश, लग्गी गेआ पता, ते आपूं करने होन्ने आं। इत्थै में देखेआ कंढियें च पानी उप्पर, ओह्, मतलब साढ़े धार्मिक सोच कन्नै जोड़ियै, अच्छा, मंगलवार, वीरवार, एह्कड़े एह्कड़े दिन पानी घट्ट बरतना, कपड़े नेईं धोने, है नी, सिर नेईं धोना। ओह् मेरे ख्याल ओह्दी बजह एह् रेही, एह् कंढी इलाका हा, पानी घट्ट हा, ते लोकें गी इ'यां समझाई ओड़ेआ, "भाई, पानी तुसें सांभियै बरतना।" ते एह् जेह्ड़ी संस्कृति ऐ, साढ़ी डुग्गर संस्कृति, एह् बड़ी, बड़ी ज्यादा पर्यावरण गी बचाने आह्ली ऐ। जी। साढ़ियां रक्खां हियां, एह् बाह्वे आह्ली रक्ख, एह् उप्पर सारियां रक्खां हियां, कुसै मेरे ख्याल पता बी निं होना रक्ख केह् होंदी। रक्ख केह्, रक्ख मतलब ऐसी जगह जिद्धरा तुसें बूह्टा कट्टना निं ऐ। बिल्कुल। चुक्की सकदे ओ, कट्टना निं ऐ। एह् दिक्खो, हून तुस सोचियै दिक्खो ते किन्नी, किन्नी, किन्नी चंगी गल्ल ऐ, किन्नी चंगी गल्ल ऐ। हून कट्टी, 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 कट्टी सीमेंट दे जंगल बनाए। मेरे हिकड़ू गड़बड़ होई बरो, चंबे टकिया चढ़दी। छोटी ननद, छोटी ननद बड़ी भरजाई बलो, साड़ियां गी चलियां दो जनियां। छोटी ननद भरजाई बलो, साड़ियां गी चलियां दो जनियां। ओ पानियां गी चलियां दो जनियां, पानियां गी चलियां दो जनियां। मेरे हिकड़ुए, मेरे हिकड़ुए गड़बड़ होई बलो, चंबे टकिया चढ़दी। मेरे हिकड़ुए गड़बड़ होई बलो, चंबे गाठिया चढ़दी जो। दोस्तो, एह् प्हाड़ी संस्कृति दे उप्पर आधारित जेह्ड़ा अस डोगरी गीत सुना करदे हे। सचमुच परानियें नारें गी जिसलै पानियै दे द्रोगड़ां चुक्कियै चलने पौंदा हा ते हिकड़ू ते गड़बड़ांदे हे, पर अज्जकल घर घर नलके लग्गे दे, अज्ज टूटियां गै खु'ल्लनियां, हिकड़ू ते गड़बड़ाई जंदा पराने बजुर्गें दा, जि'नें अपने बेल्लै पानी द्रोगड़ा चुक्की दियां न। इक नूंह् बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? हां जी, मेरा नाम रितु ऐ। रितु जी, जिसलै जिक्र होआ दा ओह् हिकड़ू गड़बड़ होंदा हा, ते ओह् ते पराने बजुर्गें दा होंदा हा, जि'नें दो दो द्रोगड़ां चुक्कियै ते उब्बड़ खाब्बड़ रस्ते हे। अज्ज ते टूटियां गै मरोड़नियां, पर ओह् बी टैमा सिर सवेरै सुत्ते दे निं उठोंदा। केह् आखना चांह्दे ओ अज्जै कल्लै दी नुहें दे बारे च? सुत्ते उट्ठने दी कोई गल्ल निं ऐ, कोई टाइम टेबल ही निं ऐ कि हां जी, इस टाइम दा पानी आना ऐ, जां अस कोई शामीं टूटी खोह्ल्लियै रक्खो तां बी निं पता लगदा कि पानी आ दा, सवेरे बी आन करियै रक्खो ते कोई पता निं। कसूर पानी आह्लें दा? पानी आह्लें दा, इक लाइट आह्लें दा। प्रॉब्लम ते हद्द कोला ज्यादा ऐ। अगर पानी रातीं 4 बजे, सवेरे 4 बजे आवै तां नूंहां क्या उठी लैन? नेईं, नूंहां ते उठदियां न, साढ़े बच्चे सवेरे 6 बजे सवेरे स्कूल बस आंदी ऐ, ऐसी कोई क्हानी निं ऐ कि पंगा पेई गेदा ओह्का, जिसदा स्कूल जल्दी खु'लदा। स्कूल जल्दी खु'लदा। नेईं, इ'यां ओह् ते थुआढ़े आह्ली गल्ल ऐ, संडे आह्ले दिन ते पूरा रिलैक्स होंदा कि जेह्ड़ा इ'यां 4 बजे उट्ठना जां 4:30 बजे, ते फिर ते इ'यै होंदा कि चलो 7 बजे जान बिस्तरे पर। ते इक गल्ल साढ़े डोगरें दे बिच इक बड़ी आखदे हे और सुनदे बी अस, दिखदे बी आए। हां जी। साढ़ियां माता जेह्ड़ियां न बजुर्ग, ओह् 4 बजे कुक्कड़ा दी बांगा उठदियां हां ते न्हाई धोइयै गिद्धी पाइयै, मतलब सुच्चम करियै चौंकै जंदियां हां, आखदे अन्नपूर्णा वास करदी ऐ जित्थै सुच्चम होऐ। हां जी। अज्जकल आह्लियां अक्खां मलदी मलदियां कुतै खसम चाही दा कप्प देआ तां ते ठुंदा, ते नेईं ठुंदा गै नेईं। जे ओह् चाही दा कप्प देङन ते ठुआलङन ते तां नाश्ता थ्होग। अज्जकल आह्ली नूहें बारे च केह् आखना चांह्दे ओ? नेईं, नेईं, ओह् ते डिपैंड करदा कि अगर नूहां देआ दियां उ'नेंगी ते ओह् बी चांह्दियां कि साढ़े हस्बैंड बी देन सानूं। अज्जकल ते कोई ओह्कड़ा सिस्टम निं रेह्दा। पैह्लें बड़ी रिस्ट्रिक्शन होंदियां हियां कि जी पति देव पैह्लें उठङन ते सवेरे चाह् दा कप्प निं चाहिदा। जी। अज्जकल ते कोई निं, अज्जकल इन्ना प्रेम कन्नै रौंह्दे न सारे, कोई सिस्टम ही निं ऐ कि ओह् देङन ते में, जेह्ड़ा पैह्लें उट्ठै ते उ'ऐ देई ओड़ै। मता उ'ऐ उठदे न अज्जकल। नेईं, आहो, ओह् बी थुआढ़ी गल्ल स्हेई ऐ, उठदे बी हैन, पर में चाह् निं पींदी ऐ। ते नेईं, नेईं, ओह् निं ऐ कोई बी, चाह् शाह् दा कोई निं, पर थोह्ड़ा इ'यां, कम्म धंधे दी शुरुआत। हां जी, कम्म धंधे दी शुरुआत कि सवेरे मार्निंग च उट्ठना, सारें गी जगाना, बच्चें गी थोह्ड़ा अलर्ट करना कि उट्ठो, टाइम होई गेआ। अज्जकल आह्ले लाड़े बी जेह्ड़े ना खसम न, ओह् बी रानियां बनाइयै रानियां बनाइयै रक्खे। हां जी, हां जी। सच्च गल्ल ऐ। ओह् ते ऐ। सस्सू सौह्रे दी नारे परवाह, हून में बड्डे बेल्ले उट्ठ के में मंजे उत्ते बैह्नी आं, मंजे उत्ते बैह्नी आं। बड्डे बेल्ले उट्ठ के में मंजे उत्ते बैह्नी आं। माई कोलू कह के में चाह् ते बनानी आं, चाह् ते बनानी आं। माई कोलू कह के में चाह् ते बनानी आं, चाह् ते बनानी आं। माई चाही वाला कप फड़ा, हून में आजाद हो गई आं। माई चाही वाला कप फड़ा, हून में आजाद हो गई आं। सस्सू सौह्रे दी ना रेही परवाह, हून में आजाद हो गई आं। सस्सू सौह्रे दी रेही ना परवाह, हून में आजाद हो गई आं। 6 बजे उठ के माइया नू जगानी आं, पंज सत्त फुलके पका, हून में आजाद हो गई आं। दोस्तो, एह् पंजाबी संस्कृति पर आधारित जेह्ड़ा गीत हा, अज्ज डोगरे बी गा करदे, क्योंकि पंजाबियें कोला बड़ा किश सिक्खने गी मिला करदा। ओह् सिक्ख मत जेह्ड़ी पंजाबियें कोला मिली ऐ, इक नार बैठी दी ऐ, उं'दे कोला पुच्छने आं, भई 6 बजे ठुआलदियां न माई ही ते फुलके पंज सत्त पकांदे न जां कोई 10-12 बी पकाई लैंदे न? केह् नांऽ जी थुआढ़ा? रजनी शर्मा। रजनी जी, सचमुच उ'आं अज्ज दियां औरतां आजाद होई दियां, किन्नी आजादी? निं, पैह्लें सस्स सौह्रे दी सेवा बड़ी करदे हे लोक, और इज्जत मान करदे हे, उं'दे कैह्ने पर चलदे हे। जेह्ड़ा अजकल समां ऐ, जेह्ड़ा गीत ऐ, एह् स्हेई ऐ। स्हेई ऐ। स्हेई ऐ। बाकी ते छड्डो, अपनी गल्ल सनाओ, किन्ने बजे नेईं, मेरे सस्स हे जेह्ड़े, सौह्रा ते में दिक्खे निं हैन। मेरे सस्स हे, में डरदी ही उं'दे कोला। और जि'यां उ'नें आखना ते इ'यां करना। जी। हां जी। पर माहिया किन्ने बजे उठदा? माहिया सवेरै उठदे, मेरे कोला पैह्लें उठदे न। चाही दा कप्प उ'ऐ लेआंदे? चाही दा कप्प नेईं, ओह् बी बनांदे ते में बी बनानी। उ'आं पंज सत्त फुलके कदें पकाए होने? बनांदे न। डंडा जां छंदा? नेईं। डंडा जां छंदा? नेईं, अजकल जेह्ड़ा दोए रली बनांदे न, मतलब रली मिलियै। बिल्कुल। पैह्लें जेह्ड़ी ऐ मां प्यो दी सेवा बड़ी होंदी ही। जी। अजकल जेह्ड़ी सेवा ऐ, एह्दे बिच डंडे गै न, सस्स सौह्रे ज्यादा डंडे न बेचारे। सस्स सौह्रे डंडे, पर नूहें डंडे निं हैन। नूहें डंडे निं हैन। और जि'यां जनानी आखन, इ'यां अग्गें बंदे मतलब मनदे न। बिल्कुल, इक गल्ल ऐ, इक अज्ज दिक्खा करने भाई, खास करियै जेह्ड़ा खसम ऐ, हां जी। ओह् मां दा पुत्तर ऐ ते नूंह् दा नूंह् दी मतलब अपनी मतलब घर आह्ली दी ज्यादा मनदा ऐ, सस्स दी निं मनदा। जि'नें 26-27 ब'रे पालेआ, बचपन कोला लेइयै ते उस जुआनी तक आंदा, किश निं ऐ। खर्चा जि'नें कीता, ओह्दे पर कोई हक निं रेहा। जि'नें कमाई लैने दी बारी आई, नूहें दा, उं'दा हक मता होई गेआ। जेह्ड़ा पैह्ला समां हा ना, तो मतलब कि बच्चे कमांदे हे, ओह् मां प्यो दे हत्थ च पैसे दिंदे हे, जी। ठीक ऐ, जनानी खर्चा दिंदे हे। जेह्ड़ा अजकल समां, ओह् जनानी दे हत्थ च दिंदे न। मां इ'यै देङन, "लै 500 रपेआ खर्चा म्हीने दा।" कसूर कोह्दा लभदा? सरकार दा निं, जि'नें एटीएम चलाई ओड़ेआ, एटीएम च जनानियां खोह्ल्ली लैंदियां। नेईं, सरकार दा बी ऐ। पैह्ले तनखाह् नगद थ्होंदी ही ते मां प्यो दी तली पर जंदी ही। हां जी। अजकल तनखाह् बैंक च औंदी ऐ ते एटीएम जनानियां खोही लैंदियां ते फिर मां प्यो कोल जाना। नेईं, फिर ताड़ी दौनें हत्थें बजदी ऐ ना, कसूर ते बंदे दा बी ऐ। बंदे दा केह् कसूर ऐ जरा? बंदे दा कसूर ऐ कि जनानी दी ज्यादा मन्ननी, मां प्यो बी दिक्खने चाहिदे। इक गल्ल दस्सो, जि'यां तुस आखदे बंदे दा कसूर ऐ, जनानी दी ज्यादा मन्ननी, जे ओह् इक बिंद हारा माऊ आह्ली बक्खी रुझान करदा ते जनानी पैह्ले मूंह चाढ़ी लैंदी, फिर बंदा करै केह्? पैह्ले बी, मेरी गल्ल सुनो ना, पैह्ले बी ते घर चलदे हे, पैह्ले जनानी दाड़े थल्लै होंदी ही, अजकल दाड़े थल्लै नेईं ऐ। दाड़े थल्लै की निं ऐ? क्योंकि बंदा डरा दा बेचारा, जे में माऊ आह्ली बक्खी जन्ना ते जनानी रुस्सी जंदी, ओह् दूए पासै सांभने पौंदे, कोह्दी मन्नै? नेईं, रक्खने पौंदा, उ'नें बी रक्खने पौंदा, जनानी बी रक्खने पौंदा। भई जनानी कन्नै बी करो अपनी गल्ल शेयर, अपनी मां बी पुच्छो ना, उसी बी देओ ना अपना हक। जेह्ड़ी उ'न्ना मतलब कि हून अस बच्चे गी पढ़ा दे आं, किन्नी मेह्नत करा दे आं, जेह्ड़ी कमाई ऐ बच्चें पर गै जा दी ऐ, कि बच्चें बी सोचना चाहिदा कि साढ़े क्या ओह्की उम्मीद ऐ कि थुआढ़ी बी सेवा करङन जि'यां नेईं, अजकल समें च नेईं ऐ। केह् नांऽ जी थुआढ़ा? सर, प्रेमलता। प्रेमलता जी, जि'यां गल्ल चला करदी ऐ भई घरा बिच जिसलै पुत्तर जन्म लैंदा, मावां किन्नियां खुशियां मनांदियां न। अज्ज गै कुसै घर बच्चा पैदा होंदा ते मेरे ख्याल ढोल धमकड़े, डीजे बजदे न। इन्नी खुशी होंदी कि पुत्तर बड्डा होइयै मां प्यो दी सेवा करग। बचपन कोला लेइयै 27-28 ब'रे जिन्ने चिरै तगर बच्चे ने नौकरी करने तगर पुज्जना ऐ जां विधि बनन लग्गना ऐ, उन्ने तगर मां प्यो पूरा अपना सर्वस्व ओह्दे पर लाई दिंदे न। जिसलै बच्चा ब्होंदा ऐ, ओह् बच्चा मां प्यो दा निं रौंह्दा। इ'यां खुआन औंदा भई नोट बनाया ते गेआ, पुत्तर ब्याहेआ ते गेआ। कोह्दा कसूर समझदे ओ तुस? में सारें कोला बड्डा कसूर ना सस्स दा, ना नूंह् दा, ना हस्बैंड दा, पति दा, कुसै दा निं, कि सारें कोला बड्डा कसूर ऐ कि जि'नें परवरिश कीती दी बच्चें दी। अगर मां प्यो न, उ'नें अगर मुड़े गी अच्छे संस्कार दित्ते दे न कि रिस्पैक्ट करनी सारें दा अच्छा, ते ओह् कदें ऐसा निं होई सकदा ऐ। ते कुड़ी बी अगर अच्छे संस्कार दित्ते दे न, ते ओह् बी इ'यां निं करी सकदी ऐ। दोस्तो, एह् ग्रां दियां नारां अपना पारंपरिक खेढ खेढा करदियां न, टीना खेढा करदियां, गीटियां खेढा करदियां न। गीटियें गी दिक्खियै मिगी इक पारंपरिक गीत चेता आवा करदा, "दो भैनां, दो भैनां खेढदियां न पंज गीटियां, मुंडा मियें दा भैड़ा जेह्ड़ा दिक्खी मारै सीटियां।" दोस्तो, एह् गीता दे उप्पर ते अस गल्ल बाद च करगे, पर ग्रां दियां नारां अजें बी पारंपरिक खेढ जिसलै बेह्लियां होंदियां न, आपूं बिच्चें किट्ठे होइयै एह् खेढ खेढा करदियां। एह् बी संस्कृति दा हिस्सा थुआढ़े कन्नै पजाने दी कोशश कीती। दूई बक्खी दिक्खा करने आं भई ग्रां दियां छोटी-छोटी बच्चियां किकली पा करदियां। हून किकली आह्ली बक्खी बी जन्ने आं। दोस्तो, एह् बच्चे जेह्ड़े किकली पाइयै अपनी कसरत करा करदे न, इं'दे बच्चे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, इं'दे मना दी गल्लां बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नाम जी साक्षी। साक्षी जी, पढ़दियां ओ? हां जी। कसरत बी जरूरी ऐ। अज्ज में दिक्खा करना तुस पारंपरिक खेढ जेह्ड़ी किकली ओह् पा करदे, किन्नी जरूरत ऐ कसरत दी अज्ज दी जेह्ड़ी नौजवान पीढ़ी गी? ज़्यादा जरूरत ऐ। पढ़ाई दे कन्नै कन्नै होर बी खेढां करनी चाहिदियां। मानसिक संतुलन बनदा एह्दे कन्नै जां शरीरिक गै मिलदा ऐ? मानसिक बी, शारीरिक बी। इक गल्ल ऐ, जि'यां हून पढ़ाई तुस आखा दे, पढ़ाई बी करा करदे ओ, पर पढ़ाई दे बिच में दिक्खा करना मती सारियां कुड़ियां साढ़ियां जिसलै कालेज जां स्कूल पुजदियां न, पैह्ला नंबर कत्ल करदियां न अपनी भाशा दा। अपनी डुग्गर भाशा गी भुल्लना चाहिदा? नेईं। डोगरी औंदी पूरी? हां जी। इक दो औंदा? 59 किन्ने होंदे? 69। 69, शाबाश। केह्ड़े स्कूल पढ़दी होंदी ओ? महाराजा अकेला शिक्षा हाई सकैंडरी स्कूल। बहुत अच्छा, नांऽ स्कूल दा कीता रोशन। 59 69 होंदे ते 69 किन्ने होंदे? 79। 79, 69 होंदे। इक होर बच्ची खड़ोती दी, बच्चें च साढ़े च खास करियै अस दिक्खा करने आं भई अपनी भाशा दे उप्पर किन्ना कमांड ऐ, ओह् बी अस थुआढ़े तगर पजाने दी कोशश करा ने। इक होर बच्चे, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? काजल। काजल जी, 69 किन्ने होंदे? ब्रेक लग्गी। थुआढ़ा केह् नांऽ बच्चा? मुस्कान। मुस्कान। मुस्कान तां अच्छी लग्गग जे मुस्कान सच्चे मुच्चे दस्सै भई 69 किन्ने होंदे न? 79। 79। बच्चे? 71। 71। बच्चे, तुहानू पता किन्ने होंदे 69? 79। 79, 69, 79। 79। 79। एह् अज्ज दी पीढ़ी ऐ दोस्तो, अज्ज दी पीढ़ी ऐ। 69 गी 79 बोला दी, 59 गी 69 बोला करदी। कसूर बच्चें दा निं ऐ, कसूर घर दे बिच मां प्यो दा ऐ। अगर मां प्यो इक दो सखान ते बच्चे जेह्ड़ी अपनी भाशा दे बिच बोलना पसंद करङन। इक बच्ची ऐ खड़ोती दी, अजें छोटा जेहा ओह्दा जीवन जेह्ड़ा जवानी दी दहलीज आह्ली बक्खी बधा करदा, पर ओह् इक सुहाग रूपा गीत गा करदी ऐ। ओह् गीत थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। बच्चू, नांऽ केह् ऐ थुआढ़ा? रीगा भारती। रीगा जी, केह्ड़ा सुहाग जेह्ड़ा तुस सनाना चांह्दे ओ? बाबुल मेरियां गुड्डियां। सनाओ। बाबुल मेरियां गुड्डियां तेरे घर रह गेइयां। जुग जुग जीवन शाला मेरे सोने वीर प्यारे। तत्ती वाना, हाय तत्ती वाना लग्गे मेरी मां दे राज दुलारे। मामे मासियां भुआं छड्ड के, मामे मासियां भुआं छड्ड के, डोली दे विच बैह् गेइयां। हाय बाबुल मेरियां, बाबुल मेरियां गुड्डियां तेरे घर रह गेइयां। धन्यवाद। बहुत खूब, बड़ा सोह्ना इक बच्ची ने अपना दर्द जेह्ड़ा इस सुहाग रूप दे बिच दस्सेआ ऐ। पर दोस्तो, कैसी विडंबना ऐ, आखदे राजे महाराजे बी अपनी धियो गी घर निं रखदे। अज्ज एह् बच्ची ऐ, इस बच्ची ने एह् सुहाग ते गाया, एह्दे कोला पुच्छने आं अपने मना च केह् ख्याल औंदे न जिसलै इस समाज दे बिच अस दिक्खने भई धी पराया धन ऐ। बच्चू, कदें चेता औंदा भई मां प्यो दे घर मिगी पूरी अजादी ऐ, पूरा प्यार ऐ, सब कुछ ऐ, ते फ्ही जिसलै चेता औंदा भई कल गी जिसलै में बड्डे होना ते में पराया धन बनी जाना, पराए घर चली जाना, उसलै केह् ख्याल औंदा? यही ज़्यादा इ'यै ख्याल आंदा कि अपने मां प्यो दा चेता आना उत्थै, कि साढ़े मां प्यो उत्थै निं होने, जो सानूं इत्थै अपने घर थ्होंदा ऐ, ओह् उत्थै निं थ्होना ऐ। इक गल्ल होर होंदी ऐ भई ठीक ऐ, मां प्यो दा घर छड्डियै ते जाना। अजकल किश दाजा दे लोभी न जेह्ड़े, दाज घट्ट लेइयै जाओ ते धियें गी फूकी दिंदे, मारी दिंदे, जलाई दिंदे, उं'दे बारे च केह् मना च औंदा? में इ'यो चाह्न्नी आं कि जेह्ड़ा बी कुसै नाल ब्याह् करे, बस ओह् कदें कुड़ियां घरा कोलू दाज ना लाए, क्योंकि दाज अजकल लैना गुनाह् ऐ। में इ'यो चाह्न्नी आं कि दाज ना लाए। बिल्कुल सच्च गला करदी ऐ कुड़ी। अगर बच्चे गी मां-प्यो अपना सर्वस्व सौंपियै उसी पढ़ांदे न, अच्छी शिक्षा दिंदे न, बच्ची अपने पैरें पर खड़ोंदी ऐ, ते ओह् जेह्ड़ा खड़ोते दा धन ऐ, ओह् कुसै दा बगाना होई जंदा। अपने घरा दा ओह् नग देइयै कुसै दे घर गी चमकाने दी कोशश करदे न। पर ऐसे लोभी न जेह्ड़े दाजा दे मंगां करी करियै केइयें धियें गी मारी दिंदे, जलाई दिंदे, फूकी दिंदे। उ'नें राक्षसें दा रब्ब बी जेह्ड़ा ऐ, उ'नेंगी गति निं प्रदान करी सकदा। दोस्तो, उं'दी आपगति मौत होंदी, जेह्ड़े लोक दाजै दे पिच्छे दूए दी धियें गी, भैनें गी मारदे न। हून कोई पकवान पक्का करदा, ओह् पकवाना दा सोआद बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। दोस्तो, ग्राएं दे बिच जिसलै बी कोई खुशी दा मौका होऐ जां ऐतवार होऐ, ते ग्राएं दे बिच पकदे न पकवान। पकवानें दे बिच मते बारी जिक्र होंदा ऐ कि पकवानें दा राजा घ्यूर। अज्ज घ्यूर दा सोआद बी अस थुआढ़े कन्नै सांझा करा करने आं ते होर बी किश लभदा, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। दोस्तो, ग्रां दे बिच अस दिक्खा करने आं भई फसल दी कटाई बी शुरू होई दी ऐ और फसल पिच्छे लहरा बी करदी ऐ। और मौजूद जेह्ड़े ग्रां दे खड़ोते दे न, नौजवान बी हैन, बजुर्ग बी हैन, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। मेरा नांऽ विवेक खजूरिया। विवेक जी, किसान जेह्ड़ा मेहनत कश ऐ, आखदे भई बड्डै पैह्र उट्ठियै खेतरें च दौड़ना, मिट्टी कन्नै मिट्टी होइयै ते फिर ओह्दे च सुन्ना उगांदा ऐ। किन्ना किसानी दी जेह्ड़ी जिंदगी ऐ, ओह्दे बारे च केह् आखना चांह्दे ओ? अर्ली मार्निंग जिसलै आम पब्लिक सुत्ती दी होंदी ऐ, जेह्ड़ा सर्दियें च जिसलै 6:30 दे करीब करीब लाइट होंदी ऐ, उस बेल्लै ओह् किसान अपने खेतर च कम्म खत्म करियै घरै गी बापस आ दा होंदा। जी। ठीक ऐ, किन्नी मेह्नत ऐ। इस बेल्लै अगर तुस दिखगे ओ ते चावल दा कम्म ऐ। एक्चुअली अज्ज जेह्ड़ा टाइम दौर ऐ ना, ओह् दौर ऐ देखो देखी दा। अज्ज अस दिक्खने साढ़े कन्नै आह्ले घर च अगर एह् फैसिलिटी ऐ ते ओह् जेह्ड़ा साढ़े घर च अगर एह् नेईं ऐ ते बच्चा डिमांड करदा ऐ कि "पापा, मेरे को भी वही चीज़ चाहिए।" ते अगर कोई किसान कोल जमीन है, जां अगर तुस दिक्खो ग्राएं च हून मैरिज जेह्ड़ी अजकल इक होआ दी ऐ, मैरिज बिच पैसे आह्ला बंदा ते बड़ा अच्छा खर्चा करी लैंदा। किसान जिसदा रोजी रोटी सिर्फ खेत चा कम्म ऐ, खेती बाड़ी ऐ, उ'न्नै बी जिसलै मैरिज करनी ऐ ते होई सकदा मजबूरी कारण उसी कोई अपना इक खेत बेचना बिल्कुल सच्च गला करदे न भई अज्जकल लोकें गी देखो देखी बड़ा किश करना पवा दा। इक किसान होर खड़ोते दे न, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। चाचू, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ मैजर सिंह। मैजर सिंह जी, उ'आं नांऽ ते मैजर ऐ जां नौकरी बी मैजरी जी कीती दी ऐ? नेईं, कीती दी ऐ, ऐसी गल्ल फौज च नौकरी कीती दी ऐ। अज्ज केह् कम्म धंधा करदे ओ तुस? सब किश करना, मतलब बुहाई बी देनी, लेबरी खर्चा बी देना, हैल बी सुट्टना, ते पिच्छुआं जिमींदारै केह् बचदा, पराली बी निं बचदी। जेह्ड़ा बिल्कुल, अजकल इक जेह्ड़ा पराना जमाना उद्धरा पानी बी नेईं मिलेआ, तां कुछ बी निं, पराली बी निं होनी। जेह्ड़ा पराना बेल्ला हा, मेह्नत कश आपूं होंदा किसान, ओह् लेबर पर नहीं निर्भर होंदा, क्योंकि बच्चे कम्म करदे हे। अजकल बच्चे कम्म नहीं करदे। अजकल बच्चे कम्म करने राजी निं ऐ। ओह् खेतर दा आखो भाई पानी ला, नजर मारी, ओह् उत्थै जाने आस्तै राजी निं हैन। ते इस बास्तै मतलब जिमींदार दी बुरी हालत ऐ। अज्ज जमींदार जेह्ड़ा जमीन बेचने गी ओह् बेचनी गै बेचनी, कोई ब्याह् कारज औग ते उ'न्नै कुछ करना गै करना अपने बास्तै मतलब। दोस्तो, एह् संस्कृति जेह्ड़ी ग्रां पल्ली मोड़ दी थुआढ़े कन्नै सांझी कीती, एह्दे कन्नै गै अज्ज दा अंक इत्थै गै समाप्त करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस अपने ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन दीपक ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। नमस्कार, जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ।